नै बहुत उम्र होगी। दिन छिप्या पाछै जो उसनै बूंद का गोरू आ गया। अर आण की पांच सात शराबी बैठे थे, बोतल खोल राखी थी, पीवैं थे, नमकीन धर रहे थे। उननै बोल्या, "रै भाई, रात बासा चाहिए मन्नै।" एक मेरे कैसे गरीब का नाम ले दिया, जिसका किम्मै भी ब्योंत नहीं था। हाँ। बोल्या, "भाई, वो इस नगरी में तो फलाणा आदमी डाट्या करै।" राजा घोड़ा लेके उसके जाके घर का आगै पहुंचा तो देखे तो भाई तेरा ना झोपड़ी सै इसका तो। गरीब सांग है। क्या गरीब सांग सै बिल्कुल यो तो। है भाई, इसके तो डाटण का कोई ब्योंत कोनी। घोड़े की लगाम पड़की, उल्टा बावड़न लाग गया। नै इतनै घर का धणी नेकी लिकड़्या, हाथ जोड़ के न्यू बोल्या, "राजा साहब," बोल्या, "लूखा सूखा जिसा मन्नै मिलेगा तो तन्नै भी मिलेगा, जा मन्नी ओड़।" हाँ, उल्टा ना जा। डाट लिया, डाट लिया। ये पोळी में मूंज की खाट थी, गुद्दड़ गेर दिया, डाट लिया। जिसा भी उसतै पुग्या, उसा जो उसनै अन्न पाणी उस ताईं दिया। भीतर नै घोड़ा बांध दिया। गरीब आदमी था, उसकै जो उसनै लड़का हो रहा था, उस रात नै छठी थी उसकै। इब उस राजा नै ओपरी जगह में तो आदमी नै ऊँ ए नींद ना आवै। हाँ। अर राजा नै उस मूंज की खाट पर आवै के थी। हाँ। वो जागदा बैठ्या। ठीक रात के 12 बजे जो उसनै बेमाता बड़गी। खाट के सहारा कर बेमाता बड़गी, उसनै न्यू अकड़ा सा, "भाई, किम्मै तो गया यार, तन्नै इसका तन पाणी खा रहा क्या सै? हाँ। अर किम्मै उजाड़ हो जाएगा तो भाई मठ हो जाएगा यो तो। पर चलो, गया तो गया, उन दिन देखांगे।" हाँ। तलवार सूंच की खाट पै बैठ गया। अर जब वा आंख घाल की आई, जब वा तलवार अड़ा दी आगै। बोल्या, "के बला सै तू, रुक जा।" न्यू बोली, "भाई, मन्नै जाण दे, तन्नै के?" बोल्या, "तू न्यू बता, सै कौण है?" बोल्या, "मैं बेमाता सूं, इसका लड़का हो रहा था, मैं आंख घाल के आई सूं।" न्यू बोल्या, "तो न्यू और बता दे, के घाल के आई सै?" बोली, "भाई, तन्नै इस बात तै के?" बोल्या, "बतावै सै के? देख, तलवार देख।" न्यू बोली, "भाई, यो घाल के आई सूं, यो 16 साल का हो जाएगा जब इसका रिश्ता आवैगा। अर इसका बाप ब्याहण खातर जाएगा, जब बारोठी के ऊपर इसनै शेर खा लेगा।" शेर खा लेगा। इसनै शेर खा लेगा। न्यू बोल्या, "तेरा काम पूरा हो गया, जा, इब आग्गै हम संभालांगे।" दिन लिकड़ आया, राजा बोल्या, "भाई, मेरी काठी मांड दे, घोड़े के ऊपर ल्या, मैं जाऊंगा।" उसनै जो उसनै बाहर फिरणी ताईं छोड़ण खातर आया, राजा नै अपणी पागड़ी तार की नै उस जमींदार के सिर पर धर दी, अर जमींदार का खंडवा तार की अपणे सिर पर धर लिया। न्यू बोल्या, "बात सुण भाई।" बोल्या, "तेरा लड़का होया सै?" बोल्या, "हो रहा सै।" न्यू बोल्या, "इस लड़के नै जब ब्याह हो नै, तो मन्नै बरात में शामिल जरूर करेगा भाई, मेरा न्योंदा जरूर दिए तू।" बोल्या, "ठीक सै भाई।" इब समय बीतता चल्या गया, वो 16 साल का लड़का हो गया, रिश्ता भी आ गया। अर वो जो सै ना, वो जब पीले चावल चाल्या करते भाई, हाँ। इब ये कार्ड चाले सैं, हाँ। वो सब तै पहले पीले चावल लेके राजा के दरबार में पहुंचा। उस जगह जाके उसनै बताई, बोल्या, "बता दो भाई, तेरा ना फलाणा गाम तै वो जमींदार आ रहा है।" राजा वो बाणे पाई भाज लिया अर जाके बांह भर ली। न्यू बोल्या, "रै आइए।" न्यू बोल्या, "जी, आपके लड़के की शादी है।" न्यू बोल्या, "बड़ी अच्छी बात है भाई, जिस जगह रुपया लागे उस जगह 2 रुपये लाइए अर धूम धड़ाका का ब्याह करिए, हैं, अर मैं बरात के टेम पर अपणा आप पहुंच जाऊंगा।" इब वो तो चल्या गया। अर राजा नै जो उसनै जिस दिन जाणा था उस दिन 500 घोड़े एक नंबर के, 500 जवान एक नंबर के तैयार कर लिए, रथ ले लिया। अर एक काठ की संदूक बणवा के नै उस रथ में धर ली अर धूम धड़ाके तै चाल्या। जब इतने 500 घोड़े जे एक साथ भाजेंगे तो भाई धूळ तो उठेगी। इब नगरी में जो उसनै शोर शराबा माच गया, पहले में गाम नै गाम तोड़ दिया था भाई कमला, गाम पर गाम चढ़ जाया करता। अच्छा। गाम के आदमी जनानी घबरा गए, "भाई या के धाड़्या हो चाली?" देखो, एक पूरण जैसा समझदार था, वो न्यू बोल्या, "डटो भाई।" सब जनानी, बालक, गाभरू, बूढ़े, जेळी गंडासी लेके अंदर जो तैनात हो गए। न्यू बोल्या, "अरे डट तो जाओ, देख तो ल्यां बला के सै।" वो घोड़ी लेके आगे सी गया, जाके देखे तो भाई तेरा ना राजा का काफिला हो। न्यू बोल्या, "डट जाओ भाई, म्हारा गाम मरण मारण नै तैयार हो रहा था, यो सौदा के सै, म्हारे समझ में नहीं आंदा।" न्यू बोल्या, "अरे भाई, हम तो जो सै ना उस फलाणा आदमी का छोरे की बरात में चढ़ांगे, मैं उस नगरी का राजा सूं।" न्यू बोल्या, "भाई, 5 मिनट बीड़ी ब्याड़ी पी लो, तेरा ना मैं जाके गाम नै समझा दूं, ना मरण मारण नै तैयार हो रहा था।" न्यू बोल्या, "अरे यो के गरीब सा, के बावड़ी बूझ सा दिखे है?" बोल्या, "इसकी तो राजा तै यारी सै, के छोरे की बरात में राजा चढ़ेगा।" हाँ, बोल्या, "अच्छा है?" बोल्या, "हाँ।" कुछ बात ना, सारे काम हो गए। अर जब बरात जो उसनै चालण लागी, जब न्यू बोल्या, "भाई, यो छोरा मन्नै दे दे।" वो छोरा काठ की संदूक में बंद करके ताला मूंद दिया, रथ में धर के अंदर 500 जवान जो उसनै घोड़े उस रथ के चौगरदे लगा दिए। न्यू बोल्या, जिस जवान के सहारा कर हरकत हो जाएगी, मैं जीमदा नहीं छोड़ूंगा, चौकस रहियो। बोल्या, ठीक सै भाई। इब चाल पड़े। लड़की आळां के बारणे बरात पहुंच गई। जब बारोठी का टेम आया, जब संदूक में तै लड़का काढ़ के नै संगार के नै अर घोड़ी पर बैठा लिया अर अपणा घोड़ा बराबर में ला दिया अर सारे जवान तैनात कर दिए। न्यू बोल्या, किते कर हरकत नहीं हो जाए। बोल्या, ठीक सै। लड़की आळां के बारणे जागी भाई, इब तो बेरा ना के हो, पर लोह की छंटी राख्या कर, तोरण चटक्या करदे। वो जाके नै घोड़ी पर तै वो हाथ पकड़ के छोरा तार लिया। Our new बोल्या, ले बेटा चढ़ जा पाटड़े। बोल्या, तोरण चटक लिया। राजा का एक हाथ में ढाल थी, एक हाथ में तरवार थी। उस ढाल पर शेर की तस्वीर थी। हाँ, रमाल खा। एकदम जो उसने माया रूपी शेर प्रकट होके नै छोरे की नाड़ तोड़ दी। क्या कहता है राजा वहां पर? न्यू बोल्या, मरसी कोटे लोह अर उभरसी तोड़े, और चाह्या होगा राम का यो मन कहाँ दौड़े है। इंसान क्यों बावळा हो रहा है? हजूर करेंगे वाह, हजूर करेंगे वाह। ये हम